धीरज धर, धीरज। लेवा रे भैया हो, तुमन आराम से आहा, मैं जावत हवं। कभू तो कोई काम ला ढंग से करतिस, बता, अब चंदा काटे जाए म भी अलाली होथे मन ला। अरे डेमचुल बेटा, अतका बिहनिया बिहनिया बड़बड़ात बड़बड़ात कहाँ जात हस रे? अरे काका, मैं चंदा काटे बर जात हंव गा। चंदा काटे बर जात हस? अरे पितर के कोन चंदा काटथे रे? अरे नहीं काका, पितर के नहीं गा, अब दुर्गा दाई बैठने वाला हे, 10 दिन बचे, त जुगाड़ उगाड़ तो करे ला परही नहीं काका। अरे हाँ डेमचुल बेटा, बने याद दिलास रे। अब ना मोला कुछु कहीं याद नहीं रहे रे बेटा, ओकरे खातिर भुला गेंव मैं ह। अरे हाँ काका, हाँ गा, बुढ़त काल में होथे। का बात करथस रे डेमचुल, अभी तो मोला 35 पूरिस हे रे बेटा, अभी तो भरे जवानी हे रे। हाँ काका, भारी मजाक करे जानथस तहूँ ह। अरे बेटा, मैं मजाक नहीं करत हंव रे, अभी मोर उमरेच का हे रे, अभी मैं शादी कर जाहूँ तेकर दाई टूरी के लाइन लग जाही। वाह काका, काबर झूठ बोलथस गा? अभी आकाश बेचारा ठाड़ कुंवारा हे, ओला टूरी नहीं मिलत हे, ओकर दाई ददा मन खोजत हे। अब तैं ह बोलत हस बड़का तोर पीछू में टूरी के लाइन लग जाही कहिके। मैं जानत रहेंव रे डेमचुल, तैं अइसने कहिबे कहिके, तोला यकीन नहीं हे ना, त चल मोर बर रिश्ता देखे बर जाबो, ओमे टूरी के लाइन मन ला देखबे ना, त तैं जान डरबे ना। वाह काका, भारी दिमाग हे तोर। एक तो तैं जात हस टूरी देखे बर, ते मन तो तोला मना कर देथे, अउ बड़का मैं जाहूँ त टूरी पा जाहूँ कहिके बड़का मोला सांटत हस तैं ह। ए, अइसना बात नो हे डेमचुल बेटा, तैं एन बेन काबर सोचथस रे? हाँ काका, हाँ, जानत हंव मैं तोर दिमाग ला। बड़का सोचत हस ना, डेमचुल ला लेगहूँ त मोर बर रिश्ता खप जाही कहिके, लेकिन नहीं काका, नहीं, मैं अभी दुर्गा चंदा काटे में व्यस्त हूँ। ले रे भाई, अब नहीं जात त का करों? अगर जाते मोर संग में मोर शादी होतिस, लइका होतिस, त तोला सब आशीर्वाद देतिस। नहीं रे भैया, नहीं, नहीं, हमर सो आशीर्वाद भरे पड़े हेवय, हम आशीर्वाद ला नहीं लेवन। ले रे भाई, तोर मन, मैं तो तोरे फायदा के बारे में सोचत रहे हूँ। नहीं, नहीं काका, thank you. देखत हस काका ला, तेकर दाई भारी दिमाग लगा जानथे। अरे डेमचुल भाई, इतना बोमिया बोमिया के, नरिया नरिया के चिल्लात रहे, आवा ना, आवा ना कहिके, अउ तैं यही जगह खड़े हस यार। अरे काका ह रोक ले रहिसे तें ना भाई, नहीं त मैं अभी ना एको दू घर के चंदा ला काट डार रहितेंव। अरे चल ना डेमचुल भाई, भई गे यार, ककरो घर के चंदा ला काटबो, अउ अभी चंदा काटना हे, पल्ला डोहारना हे, लकड़ी डोहारना हे, पूरा मंडप ला सजाना हे, अउ 10 दिन टाइम हे, तैं में टाइम पास करत हस। अरे टेंगना भाई, मैं टाइम पास नहीं करत हंव यार, जब काका मोला रुके बर कहिस हे, त रुकहूं कइसे नहीं भाई रे, बता तैं ह। ले, ले चल, अब तो हो गे ना, ले चल तो। हाँ रे भाई, हो गे, हो गे, ले चल। अरे डेमचुल बेटा, अरे कहाँ जात हव तुमन रे? पालागी महाराज। हाँ, खुश रह बेटा, खुश रह। अरे कहाँ जात हव तुमन गा? अरे महाराज, हमन दुर्गा बइठारबो कहिके घरो घर चंदा काटे बर जात हन। अरे हाँ डेमचुल बेटा, जावा जावा, लेकिन ना गणेश चतुर्थी सही बगदर्रो झन करहू बेटा हो, नहीं तो बहुत पछताए ला पड़ जाही तुमन ला। अरे हाँ महाराज, हाँ, नी करन, नी करन, ओतना ख्याल रखबो। वइसे डेमचुल बेटा, स्थापना करे बर काला बलाहू तुमन रे? अउ काला बलाबो महाराज, तुमन के रहत ले, अउ तुमन नहीं आहू त भले आने महाराज खोजे ला परही हमन ला। नहीं बेटा, आहूं रे, आहूं। लेवा त महाराज, हमन चंदा काटे बर जात हन, तुमन ना मंडप कति बर आहू। हाँ बेटा, हाँ, जावा, जावा। चल रे टेंगना भाई, चल, चल। बलाहू रे बेटा हो, नहीं त मोर घर कुरिया कामा चलही रे। ए टेंगना भाई, चंदा ला काटबो, मैं तो जाके ना डामर भाई ला बला लूं। लेकिन ना डामर ला बने संभाल के रखे रहिबे रे भाई। वो दारी देखे गणेश चतुर्थी में चंदा नहीं देइस बाइक वाला ह, तेला सोटाइच करिस हे। अरे हाँ डेमचुल भाई, वो आदमी के ददा मोला बिहान दिन आके कहा दिस हे, चंदा नहीं दिही ते मैं अइसन धर के सोटिहां कहिके। त नहीं रे भाई, गाले गाला मारे रिहिस हे, बेचारा के जबड़ा टूट गे रिहिस होही। लेकिन टेंशन मत ले डेमचुल भाई, ये दारी डामर भाई के तीर में मैं ह रहूं। लेकिन टेंगना एक बात बता तो रे भाई मोला, ये दारी हमर रोड में चंदा काटे जाइन धन नहीं जाइन? अरे डेमचुल भाई, पहिली गांव घर में मांग लेथन, ओकर बाद अगर खंगही ना त रोड कति ना काटे बर जाबो। अउ वइसे ना डेमचुल भाई, रोड में जाबे त आधा इन गाड़ी आ जात रहिथे, त चंदा जादा मिलथे गा। अरे हाँ यार टेंगना, इहू बात ला बने कहे। त सुन न तैं ह, पहिली रोड में चंदा ला काट लेथन, अउ गंवाई में आसपास में जो घर परही ना, उहू मन के ला काट लेबो, तहां गांव अंदर में बाद में काटबो। अरे हाँ डेमचुल भाई, इहू बने बनही, गाँव म का हे वय, गाँव के आदमी मन घरेच म रही, अउ आज जाथे ते मन सो अलग चंदा पा जाबो। अरे हाँ रे टेंगना भाई, ओकरे बर तो कहत हंव रे, ये दारी जइसना गणेश भगवान ल एकदम धूमधाम से बइठारेन, विसर्जन करे हन, ओकर ले ज्यादा धूमधाम से ना दुर्गा दाई ल नानबो, विसर्जन करबो कहिके सोचे हंव मैं ह। अरे हाँ डेमचुल भाई, बिल्कुल, बिल्कुल। त बता ना टेंगना, पहिली काकर घर चलिन चंदा काटे बर? अरे काकर घर का डेमचुल भाई, वो दे टोपी भैया आ दे, ओकर ला पहिली काटिन ना गा। अरे हाँ यार टेंगना, टोपी भैया के पहिली काट देथन। काला काटिहा रे भाई तुमन रे? अरे भैया चंदा गा चंदा, नवरात्रि आत ना त दुर्गा चंदा काट लेथन कि कहत हंव। हाँ। त दे ना भैया चंदा गा हई। नहीं रे भाई। अरे दे दे भैया, दे दे गा, भगवान ह तोर सब काम ला पूरा करही। नास्तिक हरंव। तोर शादी जल्दी होही भैया, दे दे गा। भाग गे। हैं? शादी होय रिहिसे तेन आने संग भाग गे। दे दे भैया, तोर दादा के तबीयत बने रही। जेल म हे। का के देख भैया? जेल म हे, जेल म। ए, तोर काम ह बने चलही। काम ले इस्तीफा दे दे हंव आज। सारा नी तो जब काम ले इस्तीफा दे दे हा, ते में का कुकुर सही घूमत हस बे, भाग मेर ले। कचर कचर करत हे, बड़का शादी हो गे त भाग गे करत हे, ददा हे त जेल में करत हे। सारा तुम्हर खानदान के कोनो जिंदा हे नहीं हे बे। बस ना भाई, बस, बस, चल तू। अरे देख ना यार, डेमचुल भाई, जेतना टाइम ले आए, तेतना टाइम ले उल्टा सीधा जवाब ले देत हवय। अरे भाई, चंदा ला देना होय त ढंग से देवय, नहीं त नहीं नौकरी देवय। कचर कचर करत हवय। बस ठीक ना भाई, बस, बस, बस भाई, हो, हो, हो। हाँ, दिमाग खराब करके तरत बिना मतलब के। ले चल भाई यार, टेंगना भाई, डामर भाई मन ला बला के ना रोड कती मांगे बर जाबो चंदा। तेकर दाई अग्नि बागेर ना मर्डर करी तो मैं। बस टेंगना भाई, बस, बस, होथे यार, होथे। निपोर होथे, तैं रहे तेकर, अगर मैं उही तीर मरते ना त बता रहितेंव। ले ना रे भाई, नहीं दी त का करिन यार। अरे जबरदस्ती थोड़ी हे रे भाई चंदा मांगे के। देख नहीं, दिमाग खराब करके धरथे बिना मतलब के, कचर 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 कचर, ऐसे थोड़ी लगथे मोला। चल टेंगना भाई, चल यार भाई के, चल, चल। हाँ डेमचुल भाई, चल। देख नहीं, दिमाग चाट के धर दिस मोर। देख रे डामर भाई, चंदा काटे बर आए हन, लेकिन न ककरो झगड़ा लड़ाई झन करबे। अरे हाँ डेमचुल भाई, नी करंव गा, नी करंव, लेकिन कोनो चंदा नी दे ना त मोर दिमाग सनक देथे, त मैं का करंव, तइच बता तो मोला। अरे डामर भाई, ओ मन के मन हे चंदा देना नहीं देना, अ तैं ककरो लड़ाई झगड़ा झन करबे रे भाई। अले ना डेमचुल भाई, कंट्रोल करे के कोशिश करहूं गा, अब नहीं होही त का करहूं मैं ह? अरे नाही, नाही रे भाई, ओसना झन करबे रे, बात ला समझ। चंदा काटत हस, ककरो से दादागिरी थोड़ी देखाबे रे भाई। अले ना यार डेमचुल भाई। नहीं भाई, थोकन देख लेबे रे। हाव, हाव। अरे डेमचुल भाई, अब तइच बता यार, अभी मिले तेतना आदमी कभू मिल जाही, त मोर तो मोर का तोरो दिमाग खराब हो जही, तैं किसे करबे बता तो पहिली। अरे ले ना रे भाई के टेंगना, अरे हर आदमी एक बराबर थोड़ी होथे रे भाई। अरे वही तो बात हे डेमचुल भाई, हमन कोनो ला धरे जाथन त बीच में टांग गड़ा देथस, नहीं ते करे दू तीन थपड़ा ना उही जगह से के साले ला सुता देतेंव मैं। अरे टेंगना, अब वो कुकुर बनत हे त ओकर संग में तैं कुकुर बनबे त अच्छा बात होही रे। नहीं डेमचुल भाई, कुकुर झन बोले कर गा, शेर बोले कर शेर। मोला बब्बर शेर। अरे गधा हो, हाँ, ठीक हे, ठीक हे। अरे भाई हो, घूस देवन यार, तुमन ला मरे के सौंके का बीच बीच रस्ता में खड़ा हो गए हो? वाह दे डेमचुल भाई, बने मोटा पार्टी लगत हे, एकर से 500 रुपया तो निकलबेच करही। अरे हाँ यार टेंगना, लेकिन प्यार से मांगहूं ना त सब पैसा देथे। अरे सुनात नहीं का तुमन, एकदम पागल गतर के आदमी हर। अरे साइड ले घुचा ना रे भाई, जल्दी हे मोला, जल्दी जाना हे। अरे भाई रुक, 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 रुक। आय? तुमन रुके बा का बा कहत हे रे भाई हो, मोला इमरजेंसी काम हे यार, घुस देवा, घुस देवा। अरे हाँ रे भाई, चल देबे, चल देबे, पहिली चंदा निकाल, चंदा। चंदा? अरे का बात करत हे रे भाई, अरे पितर उतर के कोनो चंदा थोड़ी देथे गा। अरे भैया, तहूं भारी मजाकिया गा। अरे पितर के चंदा नहीं गा, नवरात्रि आने वाला हे ना, त दुर्गा बइठारबो मिलजुल के, ओकरे खातिर चंदा मांगत हन, पुण्य के काम कर ले तहूं ह। अरे देख रे भाई, तुमन दुर्गा बइठारिहा, त अपन हम बइठारन यार, आन सो काबर चंदा मांगत हो तुमन? अब देख गा भैया, ये छत्तीसगढ़ के पारंपरिक हरे कि मिलजुल के सब बइठारथे, अउ हालांकि मानत हों कि खुद प्राइवेट बइठारथे, लेकिन चंदा मांग के बइठारना शुभ माने जाथे, ओकर खातिर तोर से मांगत हन हमन। अरे भाई हो, वही ला सीधा सीधा बोला, तुमन के औकात नहीं हे बइठारे के। अले भैया, बिना मतलब के तैं एन बेन झन बोल गा। बोलिहां काबर नहीं, जात हों त बिना मतलब के रोकत हव, बड़का चंदा मांगत हव। अरे नहीं बोले भैया, ओतना नहीं बोले गा, समझे कर बात ला। नहीं बोले त चुपचाप तुमन मोर आगू ले हाथ देवा, नहीं त ना बाइक ला तुम्हर ऊपर में चढ़ा दूं मैं ह। अरे देख भैया, हर आदमी ह एक बराबर नहीं रहे गा, तो धीरे बोल धीरे। नहीं तो बोलंव धीरे, अब कोन का करहूं ना मैं देखत हों। भैया थोकन धीरे बात कर ना रे भाई, हमन तो धीरे बात करत हन ना तोर सो। नहीं बात करों, नहीं करों, नहीं करों। सारा नहीं तो कतना टाइम के देखत हों, कचर कचर करत हस तैं ह। ए डामर। दिमाग खराब करके धर दिस, देना हे त दे बेटा, दू भीख नहीं मांगन हन तोर सो हमन। अब बोल बेटा, चंदा देबे धन नी देच? दूहूं रे भैया, दूहूं। ए साल के नहीं, 4-5 साल के एडवांस में घलो दूहूं। देख ले, प्यार से बात करबे त समझे में नहीं आवे। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही ही ही।